अल्लाह तबारक व तआला हिन ॾींहं खे ॾाढो मुबारक बणायो आहे। हिन ॾींहं ते सैयदना मूसा अलैहिस्सलाम जी क़ौम खे फ़िरौन खां निजात मिली हुई। ऐं ॿी हिकिड़ी हदीस में प्यारे पैगम्बर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो त जेको शख़्स आशूरा जो रोज़ो रखे थो, मूंखे अल्लाह ताला खां उमेदु आहे त 1 साल जा उन जा गुनाह माफ़ थियनि था। आरफ़ा जी फज़ीलत इहा आहे त 2 साल जा, ऐं यौम आशूरा जी फज़ीलत इहा आहे त 1 साल जा गुनाह अल्लाह ताला उन्हनि जा माफ़ करे छॾींदो। इस्लाम में यौम आशूरा जी फज़ीलत केतिरी आहे ऐं रोज़े जा छा हुकुम आहिनि? जज़ाकल्लाह ख़ैर। इस्लाम में यौम आशूरा जी फज़ीलत आहे ऐं साबित आहे। अल्लाह तबारक व तआला हिन ॾींहं खे ॾाढो मुबारक बणायो आहे। हिन ॾींहं ते सैयदना मूसा अलैहिस्सलाम जी क़ौम खे फ़िरौन खां निजात मिली हुई। ऐं हिकिड़ी ॿी रिवायत में इमाम अहमद रहमहुल्लाह बयानु कनि था त इहो उहो ॾींहुं आहे जंहिं ॾींहुं सैयदना नूह अलैहिस्सलाम जी जेका कश्ती आहे उहा जबल ते पहुती हुई, जंहिंमें उन्हनि बि शुक्र अदा कयो, तूफ़ान मां बची करे जेके उन्हनि मां अल्लाह ताला जी रहमत सां बची आहे, उन्हनि शुक्राने में रोज़ा रखिया। इहे 2 रिवायतनि खां वधीक जेका फज़ीलत उहा इहा आहे त नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जॾहिं मदीना तशरीफ़ खणी आया हिजरत खां पोइ, त पाण सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मक्का में बि रोज़ा रखंदा हुया यौम आशूरा जो, पर जॾहिं मदीना आया त ॾिठूं त यहूदी बि रोज़ा रखनि पिया। त रसूल करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खे ताजुब थियो ऐं अवां पुछा कई यहूदियुनि खां त तव्हां छो था रोज़ा रखो? त उन्हनि चयो त हीउ ॾींहुं उहो आहे जंहिं ॾींहुं मूसा अलैहिस्सलाम ऐं उन जी क़ौम खे फ़िरौन खां निजात मिली हुई, त असां ख़ुशी में रोज़ो रखंदा आहियूं। त अल्लाह जे रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम बयानु फरमायो त मुंहिंजो रिश्तो मूसा अलैहिस्सलाम सां वधीक मज़बूत आहे। मुंहिंजो हू भाउ नबी हुया ॿई, त मां उन जी इन जेका आहे सुन्नत खे ज़िंदा कंदुसि। या पाण सल्लल्लाहु अलैहि वसल्लम बि रोज़ा रखंदा हुया, पर यहूदियुनि जी मुखालिफ़त जे लाइ रसूल करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमाया त असां 2 ॾींहं रोज़ा रखंदासीं, तासुआ 9 जो ऐं आशूरा 10 जो। ऐं पाण सल्लल्लाहु अलैहि वसल्लम इहो बि इरशाद फरमाया त आईंदे साल अगरि मां ज़िंदा रहियुसि त मां 9 जो तासुआ जो बि रोज़ो रखंदुसि। त इहा फज़ीलत यौम आशूरा जी आहे त हिन ॾींहुं असांखे रोज़ो रखणु खपे। हिकिड़ी ॿी रिवायत में इहो बचे थो त यहूदी हिन ॾींहं खे बतौर जशन मल्हाईंदा हुया, बतौर जशन मल्हाईंदा, ईद जे हिन ॾींहं खे वठंदा हुया ऐं नवां कपिड़ा पाईंदा हुया। पर पाण सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जंहिं सुन्नत खे अपनायो उहा इहा सुन्नत हुई जेका मूसा अलैहिस्सलाम जी सुन्नत हुई रोज़े जी। हालांकि इहो रोज़ो अॻु में बि फ़र्ज़ु हो। इन रोज़े जी फ़र्ज़ियत खे अल्लाह तबारक व तआला तब्दील करे रमज़ान मुबारक अता फ़रमायो। पोइ इन जी फ़र्ज़ियत ख़तमु थी वई ऐं सुन्नत बरक़रार रहियो त वाजिबु न आहे। जेको रोज़ो रखणु चाहे उनजो सवाबु आहे ऐं जेको नथो रखे उन जे मथां ॾोह न आहे। पर इन जे बदिले अल्लाह तबारक व तआला उम्मत मुहम्मदिया सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खे रमज़ान मुबारक जो सॼो महीनो रोज़ा रखण जे लाइ अता फ़रमायो। ऐं ॿी हिकिड़ी हदीस में प्यारे पैगम्बर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो त जेको शख़्स आशूरा जो रोज़ो रखे थो, मूंखे अल्लाह ताला खां उमेदु आहे त 1 साल जा उन जा गुनाह माफ़ थियनि था। आरफ़ा जी फज़ीलत इहा आहे त 2 साल जा, ऐं यौम आशूरा जी फज़ीलत इहा आहे त 1 साल जा गुनाह अल्लाह ताला उन्हनि जा माफ़ करे छॾींदो जेको इंसान आशूरा वारे ॾींहुं रोज़ा रखे थो। त अल्लाह ताला खां दुआ आहे त अल्लाह ताला असांखे सम्झण जी अमल जी तौफ़ीक़ अता फ़रमाए। आमीन, बारकल्लाहु फ़ीकुम। सब्सक्राइब करियो ऐं बेल आइकन ते क्लिक करियो त जीअं असांजी हर नई वीडियो जो नोटिफिकेशन मिले।